अरे चल ना होवे न भाई अब तो आ गइल सब का टेंशन लेता है। गोड़ लगाता नहीं बाबूजी। खुश रह बाबू। अरे बाबूजी के गोड़ लागो। खुश रह बाबू। हाई के ह ये नु ताहार नौकी पतोहिया ही तू ना सुधरब। अरे बाबूजी हाँ चलो। ए भगवान कहाँ से हमारे कुवंश पोखी में दे दल। तू भेजी बैठ हम तनी बाबूजी से समाचार लेके आई। बैठो जी लो ये जी रख दे तनी आवा तनी तनी। हाँ बाबूजी। हाँ बाबू। घर के समाचार है बाबू के समाचार बताओ। ठीक बा। हाँ ठीक बा। कोई खेलत होई। चले गइल बा। हाँ माने बढ़िया बानू। हाँ बढ़िया तो बा। कहले तन तो ठीक कइल। गलती तो इज्जत बाबूजी के तनाश कइए दलक। ठीक कइल बड़ा बाबू। अच्छा बाबूजी जब गलती हो गइल बा तो हम का करें। हाँ तो लेके भोग। ए बाबूजी सुना ना कहाँ जाता रहा। बैठो हम जाते बैठो। खेत बाड़ी की बाबू। अपन देखो भोग। ना तू बैठो ना। ना ना देखो अपन। हम तो गलती काम सही कर दिले बानी। हमार बाबूजी बतियाओ तो नहीं खन का होई का ना चल तनी देखे अब। बाबू प्रणाम बाबूजी। खुश रहो। अब तू हेजी बैठल बड़ा का भइल बता रहा। चलो घर चलो चलो घर चलो चलो तरह के अने आओ तो बाहर सामने आओ। सब भाई के ये तार नौकी माई है गोड़ छुके गोड़ लागो। हम तारा से शादी करी ये हमारा लड़का एक तरह के तू अच्छा से बढ़िया से खियाओ पियाओ पढ़ाओ लिखाओ आदमी बनाओ यही खातिर तारा से। ठीक बा कोई टेंशन मत ली। ई लड़का के हम आपन लड़का नहीं समझे हम इनके के देखें। हमार दोस्त फोन कैले रहलो कहत रहलो कि फिर कांटेक्ट ला गइल बा। अरे तू जल्दी से आवो भाई गाड़ी धके। हम कहने ठीक बा तू जल्दी कर कि हमरा के बिग लिया वो हम जाएंगे। ठीक बा। और तू कह तनी कि बढ़िया से अपना माई के साथ रहियो। माई तू पढ़े जइयो हाय ली हैं आ गइलू। अरे महतारी के बोलेला ना जाता नहीं हम। प्रणाम बाबूजी। खुश रह प्रणाम। खुश रह ठीक से बाबू पर ध्यान दियो और बाबूजी पर ध्यान दियो। आ बाबूजी के देख रहे गरम पानी क के ठंडा में उनका के बढ़िया से दियो तीनों टाइम। ठीक बा दवाई उनकर देते रहियो बाबू पर ख्याल रखियो। हम जाता नहीं टेंशन बाबूजी के गोड़ लागे बाबूजी तो खुशी आइले बाड़े। गोड़ लागता नहीं बाबूजी। खुश रह बाबू। जाता नहीं बाहर। आफत ले बड़ा हमारा मुड़ी पर धरे खातिर। अच्छा तार पर तो है नहीं ही तू ही देखो। जो झाड़ू लगा हमरे ना मालूम रहे कितने बाड़ूस ना तो हम अपन जिंदगी नरक बना कहती। मार झाड़ू मार। इतना देर से झाड़ू मारते रहे जो हरी काम पर पड़ता जाकर भाई जाता नहीं जो। ऐसा पापा बाड़े यहाँ माई के ऐसा लियाई बाड़े तो हमारे खाली कामे करवावत है। ऊ माई रलस ये तो काम ना करवावत लस। ए अभी ले तो पड़ता है। सुन अपने बाबूजी से बताइबे ना तो तेरे को मार के मुंह आदम समझ ली। खाना ले आई। हम ना खाए। हेलो का आओ सर। हम आवत नहीं काम करने के चलो। गोड़ लागता नहीं बाबूजी। खुश रह बाबू। काम बंद हो गइल खत्म हो गइल चलिए। तारा चिट्ठियो आप फोन ना करेला। फोन कहनी है और सब ठीक बा नु सब। हाँ हाँ ठीक बा।
ऐसा पतो है ले आइल बड़ा जो घर में कच कच कैला रहतिया। हाँ हाँ ऐसा तो ना ही हो। जाके पूछो। जाई पूछी। हाँ पूछो। ठीक बा आओ तनी। अरे भाई सामान उठाओ उठाओ जल्दी उठाओ। आओ तो ना कुछ बोली होली मत। आ कुछ बोल लो तो चल जाए ओकर बाद सत्य समझिए तो का हाल होई। है उठाओ धर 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 उठा के धर। भर सक बाबूजी कहत रहन कहाँ से कराक्सा उठा के ले आइल बड़ा कि रात दिन कुकरहट लगैले रहतिया। भर सक रे हने आओ त तनी हने आओ ते हमरा लइका गजन करता री। ते हमरा ले गजन करता री और ते खाए के नहीं दे। अरे बाप रे पहले नाश्ता चलो। अरे बाबूजी बाबूजी अरे बाप रे बाप पहले अरे बाबूजी अरे बाबूजी अरे बाप रे गलती कर देले बानी। है ना ते हमारा लड़का के मुंह उतरी। चल जा भाग हमारे घर से चल भाग। आओ बेटा चल है ना बाबूजी तू सही कहत रहला कि कराक्सा बिया मार के घर से भगा देनी। आज से हो हमरा ओकरा कौन रिश्ता नहीं के। भुलाई लइका शाम को घरे चली आवेला नु ओकरा के भुलाई ना कहल जाला बाबू। ठीक बा बाबूजी हमनी के ओकरा के घर से हम निकाल दनी। हमार लड़का बा और तू बड़ा हमनी के तीनों जना मिलजुल के एक साथ रह जाई। हम दोसर शादी बियाह ना करम। कमाई जाई या खाई खाई जाई। संतोष राखो बाबू एता ने। हाँ ना तो 4 गो जाके कॉल और ना ना बाबूजी ऐसा गलती अब हमरा से कहियो ना होई। और तू हमरा के माफ कर बाबूजी। अब नमस्कार भैया हम संतू भोजपुरिया चैनल के माध्यम से रोवा लोग के सेवा में भाई बाहर से शादी करके लेके आईनी है और हम फिर चल गनी कमाई खातिर। लड़का के बहुत गजन कर लसी और बाबूजी डोरे बोलत ना रहन। ऐसा केहू के साथ ना होके चाहिए और ऐसा अपना दिल पर ना लेके ये वीडियो के बहुत आगे बढ़ाए हम लोग। हमारा तरफ से ये निवेदन बा रिक्वेस्ट बा। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज। और सब्सक्राइब करना लाइक कीजिए बटन दबाइए। बाय।